निकलो। मानो। निकलो। पास में मेरा घर है, भैया को बुलाऊंगी मैं। अच्छा, आपके भैया भी है क्या? हाँ, सब है। अच्छा। माँ बाप भैया सब है, बुला दूंगी, निकलो यहाँ से। मैं निकल जहूँ, लेकिन आप मानो कि फोटो खींचे ला आप ला नहीं आए। मान लो ना, का दिक्कत है? निकलो, निकलो, अरे निकलो। मान लो ना मैडम, का दिक्कत है? निकल, निकल, निकल। इतना भड़कथो का यार मैडम। संगवारी हो, बने रहू लास्ट तक, अउ देखत रहू। वो मैडम, वो आप ला देखत रहेंव, मस्त आप रनिंग एक नंबर करथो, मस्त सुबह सुबह के माहौल में रनिंग करना भी चाहिए वैसे। मैडम, आपसे ना एक ठो हेल्प चाहिए रहिस मोला। क्या हेल्प? वो मैडम, मोर का है ना, ऑफिस से ना एक झन ना बॉस है ना, फोटो मांगत हे, एकदम अर्जेंटली जाना है करके। वो का है ना, सेल्फी वाले ना काम नहीं करे कहात हे। भैया, मेरे को वर्कआउट करना है, आगे जाइए, आगे खिंचवा दीजिए। अरे आगे। मैडम, मैडम, प्लीज मैम, एक ही फोटो है बस, है ना। वो क्या है ना मैम, बैक कैमरे से खींचना है मैम, फ्रंट होता ना सेल्फी। ना, आगे तो कितने लोग मिल जाएंगे। अरे मैम, सुबह सुबह का माहौल है मैम, मैं कहाँ जाऊँगा बताओ ना। प्लीज मैम, एक फोटो खींच दो ना, बस एक मैम, एक फोटो खींच दो बस, आपको फिर नहीं बोलूँगा मैम। कोई नहीं है ना यहाँ पे, एक खींच दो मैम, प्लीज, प्लीज खींच दो मैम, खींच दो। हो गया। अरे मैम, क्या खींच दिए हो आप? मैम, मास्क तो पहना हूँ, मास्क तो उतारने बोल दो। तो आपको समझना चाहिए ना कि मास्क निकालना है, उतारना है, चढ़ाना है, जो भी करना है, आपको बताना चाहिए। ठीक है ना मैम, मैं उतारो, प्लीज एक फोटो खींच दो, खींच दो, अच्छे से खींच दो। मास्क हटा रहा हूँ ना मैम, हटा रहा हूँ, प्लीज, मेरी गलती, ठीक है, मैं हटा रहा हूँ, हटा रहा हूँ। खींच दो मैम, खींच दो। काम है मैडम, इसलिए मैं बोला था ऊपर से कि मैं। धन्यवाद मैम। अरे मैडम, मैं का खींचत हो, यहाँ तक खींचत हो आप तो, ऑफिस में देना है ना, ये यहाँ तक खींचो ना, यहाँ तक। अरे तो आपको बताना चाहिए यहाँ तक, यहाँ तक। कब से बोल रहे हो ये वो, ये वो, यहाँ से, यहाँ से, कभी मास्क बोल रहे हो। अब आगे जाइए, आगे जाइए आप। अरे मैं आगे कोन ला बोलूँ मैम, सुबह सुबह का माहौल है, कोई भी मिल जाएगा, जाइए, जाइए। Ma'am, please. हो गया, हो गया। अरे मैम, प्लीज एक ठो मैम, प्लीज यहाँ तक खींचो मैम, प्लीज, प्लीज मैम, कोन ला बोलूँ मैं, प्लीज मैम। फिर बोलोगे कि या ये नहीं बताए वो, आपको समझना चाहिए ना, आप खिंचाना है, आपको बताना चाहिए कि प्लीज मैम, लास्ट, लास्ट, यहाँ तक, यहाँ तक खींचिए। ये लास्ट है। हाँ, हाँ। हो गया। ठीक। अरे मैडम, क्या खींचे हो? ऐसा फोटो कौन खींचता है? बंदर वंदर, कुत्ते उत्ते टाइप का फोटो आया है मेरा। ऐसा दिखता हूँ क्या मैं? अरे जैसे हो वैसे ही आएगा ना। अब मेरे को क्या पता कि बंदर दिखते हो, कुत्ते दिखते हो, क्या दिखते हो। अरे मैडम, थोड़ा सा अच्छा फोटो खींचो ना। आपको मैं एक फोटो खींचने बोला हूँ, आप एक फोटो नहीं खींच पा रहे हो। भाई हेल्प करो, ऊपर से आप कमी निकाल रहे हो बड़े। अरे तो हेल्प बोला हूँ तो आपको एक फोटो खींचने नहीं आ रहा है, क्या करते हो आप? फोटो नहीं खींच पा रहे हो। यहाँ पे आपको फोटो खींचने बैठी हूँ। मैं परेशान हूँ, परेशान लड़के का आपको हेल्प करना चाहिए ना। आप हेल्प कर रही हूँ भाई, आपको पसंद नहीं आ रहा, मैं क्या करूँ, मेरी गलती थोड़ी ना है। अरे मैं समझ गया मैडम। अरे मैडम, तो ऐसा कौन खींचता है बताओ, ऐसा कौन खींचता है? आपको बताना चाहिए। मैं तो नॉर्मल आपको खींचने ही नहीं आ रहा है फोटो। कैमरे से खींच दी मैं, हो गया ना। हाँ। बस। तो अच्छा खींच, आपको बता रहा हूँ, यहाँ से लो, यहाँ से लो, तो ऐसे क्या है? पूरे हिला दे रहे हो, उधर से उधर, उधर से बढ़िया बढ़िया आ रहा है, मेरा ही फोटो नहीं आ रहा है। मैम, अच्छे से खींच दो एक ठो, आपके लिए भी बढ़िया होगा। आगे खिंचवा लीजिए, मेरे पास टाइम नहीं है। आप लोग को मैं समझ गया। अपना वर्कआउट करने दो, आप जाओ, बहुत मगजमारी कर रहे हो, आप जाओ उधर। अरे वर्कआउट आप करो, मैं आपके वर्कआउट में हाथ बटाने नहीं आया हूँ, मुझे बहुत सारा काम है, ऑफिस जाना है मुझे। एक फोटो आपको बोला हूँ, आप एक फोटो नहीं खींच पा रहे हो। हेल्प कर रही हूँ, कर रही हूँ ना। ठीक है, कर रहे हो। हाँ तो भाई वो मेरी गलती थोड़ी ना, कैमरे की गलती है ना, आपकी गलती है, आप जैसे दिख रहे हो वैसे ही आएगा। अरे तो मैं मतलब आपको कुत्ते बिल्ली टाइप का दिखता हूँ, बंदर दिख रहा हूँ आपको शकल से? आप ही बोल रहे हो मेरा बंदर कुत्ता बिल्ली टाइप आ रहा है। अरे मैडम, एक तो फोटो, वैसे भी एक बात बताऊँ, आप लड़की लोग को ना हेल्प के नाम में कुछ नहीं आता, बस हम ही लड़के लोग ना करते रहते हैं, पता है। वैसे में हम ही मन भर करथन, पता है, हेल्प ला, और तुमन तो कुछ करबेच नहीं करो। तो अभी क्या की मैं? तीन चार हेल्प करे हो, लेकिन ये का हेल्प है? कुछ भी फोटो खींचत हो आप मन, हाँ? इसमें कोई फोटो खींचथे? आप मन ला ना फोटो खींचेच ला नहीं आए। वो तो धन्य भाग है कि स्नैपचैट आ गए। स्नैपचैट अगर नहीं आतिस ना, तो तुमन लड़की मन ना बेंदरी, ए टाइप के रह जाते हो। पता तुमन ला? तुहर मन के ना असली फोटो ना स्नैपचैट में बढ़िया बढ़िया आथे। और हम लड़का मन ना, हम लड़का मन बुद्धू टाइप के ना रील्स में मारे जाथन, लाइक मारे जाथन, अंठा पिरा गे। और हमन कतको अच्छा कर लन, कोई लाइके नहीं करे। सत्य बात है, सत्य बात है। आप एला निकलो। मानो। निकलो। पास में मेरा घर है, भैया को बुलाऊंगी मैं। अच्छा, आपके भैया भी है क्या? हाँ, सब है। अच्छा। माँ बाप भैया सब है, बुला दूंगी, निकलो यहाँ से। मैं निकल जाहूँ, लेकिन आप मानो कि फोटो खींचे ला आप ला नहीं आय। मान लो ना, का दिक्कत है? निकलो, निकलो। अरे निकलो। मान लो ना मैडम, का दिक्कत है? निकल, निकल। इतना भड़कथो काबर मैडम? एक तो हेल्प तो मांगे हो, हेल्प मांगना भी एक तो बहुत हेल्प करो, ऊपर से इतना कमी निकाल रहे हो। 10 फोटो हो गया खींचते, ये कभी यहाँ से, कभी मास्क, कभी वो। अरे मैडम, किसी से हेल्प मांगोगे और ऐसे ही बोलोगे उसको कि आप ये खींच रहे हो, वो खींच रहे हो। एक फोटो ही खींचने बोला था मैम, इतना सुना दे रहे हो आप तो हेल्प के नाम में। लड़के लोग का हेल्प नहीं करना जानते हो क्या आप लोग? हेल्प ही की हूँ मैं। क्या हेल्प की हो? एक अच्छा फोटो नहीं खींच पा रहे हो, क्या हेल्प की हो आप? कुछ नहीं आता आपको। मान लो कि आपको हाँ, ठीक है, नहीं आता। तोला फोटो खींचे ला आबे नहीं करे। हाँ, नहीं आता। नहीं आय ना, तो एक ठन बढ़िया वाला फोटो खींच, चल। बढ़िया वाला फोटो खींच ना भैया। हो गया, हो गया। कैसे करता है टूरी? पता नहीं भाई। ए, अच्छा, क्या, क्या बोले? क्या, क्या टूरी? हाँ, तो टूरी नो हस का, तमीज है बोलने का? नहीं, तमीज है बोलने का कुछ? तमीज है बोलने का? हेल्प मांग रहे हो यहाँ से, क्या टूरी उरी सब लगा रहे हो? हाँ, तो टूरी हरस ना, छत्तीसगढ़ी में हमन टूरी कथन लड़की मन ला, समझ गेस ना? तमीज से बात करो, पास में घर है, भैया को बुलाऊंगी मैं। फोन करूँ मैं? नहीं, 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 फोन करूँ? रुको, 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 करूँ, रुको, करूँ फोन, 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 phone. भैया भी आपके ना? हाँ, सब है। तो फोन मत करू एक्चुअल में, है ना? फोन मत करू भाई, है ना? फोटो खींच रहा हूँ, कर लिया आप मन, मतलब, फोन मत करू, है ना? फोन मत तरीका है बात करने का? ऐसा थोड़ी होता है, ऐसा नहीं होता। हाँ, तो ठीक है, ठीक है, फोन मत करू आप, है ना? तो एक वो सुनो ना, सुनो ना, सुनो ना। अब कुछ नहीं सुनना। अरे सुनो ना, अरे मोर बात तो सुन लो। अरे मोर बात तो सुन लो। वो एक्चुअल में का है ना कि हमन ना, वो आपके साथ ना थोड़ा सा ना वो वीडियो बनात रहेन, प्रैंक करत रहेन, भैया ल मत बताहू ना, भैया ल मत बताहू, मैं आपके साथ ना प्रैंक करत रहेन, सॉरी, है ना भैया, ये तक मेरे को कुछ समझ नहीं आता, मेरे को बहुत गुस्सा आ रहा है बात। अरे, अरे सुनो तो पहले, सुनो तो, अरे सुनो ना, सुनो ना, वो देखो कैमरा उस साइड है, कैमरा उस साइड है, मैं प्रैंक करत रहेन, भैया ल फोन मत लगाहू ना लेकिन, ठीक है? अरे यार। नहीं दिख रहा है कैमरा मेरे को। अरे ठीक है, आप बहुत ज़्यादा गुस्सा में हो ना, तेकर सेती आप ला नहीं नजर आत होही, लेकिन भैया ल प्लीज फोन मत लगाओ आप, प्लीज। मानत हों कि मैं सुबह सुबह आप ला इरिटेट और गुस्सा करत हूँ मैं, लेकिन वो का हैंडल कर लेती हूँ। अच्छा, वो का है ना यार कि हमन का, हम हर जगह प्रैंक होथे है ना, हिंदी उंदी में, तो हमन के सोचेन कि हमन छत्तीसगढ़ी में भी स्टार्ट करबो करके। तो आप मन तो हमर छत्तीसगढ़ के नोनी दाई मन तो इतना ज़्यादा महाकाली बन के निकले हो आप मन कि का बताओं, यहाँ नहीं हो सकते। सहन नहीं होता ना ऐसा कुछ। ऐसे का? हाँ, आप प्रैंक व्रैंक नहीं देखो का? प्रैंक प्रैंक हुआ नहीं है, देखे हैं प्रैंक, बहुत प्रैंक देखे, लेकिन कभी हुआ नहीं है तो नॉलेज नहीं है। तो बुरा तो नहीं लगिस ना? अरे कैसे बुरा नहीं लगेगा, बुरा नहीं लगेगा? अच्छा। बुरा नहीं लगेगा? अच्छा, सुबह सुबह, सुबह सुबह वैसे भी मूड खराब। मूड खराब करूँ तो आप मन लगी, चल ठीक है, एक बार हाय बोल दो, एक बार ओती बोल दो, कैमरा लगे ना, ओती बार वो कर दो ना एक बार। मैम, हाय कर दो ना, हाँ, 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 हाय कर दो, ओती कैमरा लगे। हाय करना है? सुबह सुबह वर्कआउट करने आए थे, मूड खराब करके रख दिए। चलो, अरे मैम, चलते हैं, चलो, हो गया, अब अपना करवाइए। मैम, भाई ल मत बताबे, भाई ल मत बताबे, हैं? इतना अंगत ले गुजर दिया आदमी मेरे बार भंगी की। देखे संगवारी हो कि हमर छत्तीसगढ़ में प्रैंक करना कितना हानिकारक है, वो कितना मतलब कष्टदायक, कभू भी आप मार खा सकते हो, आप ला मालूम है। तेकर सेती मैं कहिथों कि एती बार प्रैंक तो बहुत सही चीज़ है, मज़ा आ जाथे ना, लेकिन देखो कितना मतलब भी लफड़ा हो सकत रहिसे। आप मन ला भी अच्छा अच्छा अगर वीडियो चाहिए, हमर चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करू और भुलाहू झन, और अच्छा अच्छा चीज़ हमन ला कमेंट करके बोलू कि अउ कौन सा टॉपिक हमन प्रैंक करन। राम राम और जय जोहार।